मदरिया पहाड़ के लगे बाबा के मजार के पास। और वो सब बता दी कि जो मेला बाटे लगभग 15 दिन लागेला मेला। और ये मेला का मतलब हमने के 250 किलोमीटर से लगभग चल के और मेला में लगभग कई गो पहाड़ से हमने के गुजरे के पड़ल बा। जौन की रउआ सब के वीडियो में हमने के देखावे के प्रयास करम सर। जौन की कोसन दूर से हमने के आ रहा बानी सर, लगभग यूपी और बिहार के बॉर्डर से। और नेपाल में स्थित बाटे बाबा के मजार मदरिया पहाड़ के नाम से सुव्यवस्थित बने सुप्रसिद्ध बाटे। और यह वो मजार बाटे जौन की लगभग 15 दिन तक चला। देख सकता नहीं कि जन गान बजान भी कुछ हो रहा बाटे। जौन वो सब के भोजपुरिया माटी के लाल चैनल पर वो सब के लाइव हम दिखावे के प्रयास करता नहीं। जौन की मदरिया पहाड़ पर हमने को उपस्थित बानी सर। और ये नज़ारा बेहद खूबसूरत बाटे। और एक एक बाबू के कोनो मनत बजाना के वजह से गाना बजाना हो रहा भाई मजार पर मदरिया पहाड़ के जौन की बाबा के मजार बाटे वही ये मजार बाटे। और मजार पर लोग मन्नत मांगेला, चादर चढ़ावेला, जौना के लोग लाखों मील से दूर से लोग चल के आवेला। और ये लगभग जगह जगह लोगन के पानी पिए के व्यवस्था, तमाम तरीका के लोग खान पान के मतलब हमनी के लगभग 40 किलोमीटर से ऊपर से हमनी के पहाड़न के कई गो पहाड़ के हमनी के 5 पहाड़ से ऊपर पहाड़ क्रॉस करके तब हमनी के मजार के लगे पहुँचल बड़ी सन। बहुत ज़्यादा मेहनत करे पड़ल भाई ये दर्शन करे खातिर। और लगभग बिहार, यूपी, यहाँ तक कि नेपाल देश के भी लोग कोना कोना से लोग आवेला ये मजार के बाबा के दर्शन करे खातिर। जौन भी रउआ सब मन्नत मांगी ले वो मन्नत यहाँ के बाबा तुरंत पूरा करी ले। और लाखों लोग दर्शन करके श्रद्धालु एक ओर से जात आते एक ओर से आवत आते। बहुत ही सुखद पल बाटे। और देख सकते कि बाबू के कोनो मन्नत बाटे जौना के वजह से गान बजान भी हो रहा बाटे बाबा के मजार के स्थान पर। देख सकते नहीं हमने के दिखावे के प्रयास करता नहीं सर। बाबा के मजार पर हमने के मदरिया पहाड़ पर उपस्थित बानी सर। बाबू को कोनो मन्नत बजाना के वजह से यहाँ लोग भगवती कोनो भखले बनी लोग। और जगह जगह अगरबत्ती के पूजा माई बहन माता रानी तमाम लोग कर रहा बा। और लाखों श्रद्धालु यहाँ पर हिंदू मुस्लिम एकता के प्रतीक की नहीं है कि केवल एजन मुसलमान ही आ पाई हैं, एजन हर एक बिरादर के लोग पहुँचेला। और अपन जौन भी लोग मन्नत मांगेला वो मन्नत के पूर्ति ई मजार पर बाबा करे नहीं। और लाखों श्रद्धालु लगभग 14 दिन के ये मेला लागेला जौना में लगभग बिहार और हिंदुस्तान के कोना कोना से लोग इधर पहुँचेला ये मजार पर। ये मजार बाटे लगभग कई किलोमीटर हमनी के लगभग जौन पहाड़ चढ़ल बानी सन चढ़ाव देख कर वो सब मतलब आकलन ना कर पाए कि जौन बाबा के सबसे बड़ा अथी बा शक्ति बाटे। बाबा के शक्ति के मजार के बाबा के जौन मदरिया पहाड़ के नाम से जौन शक्ति बाटे वही शक्ति के वजह से बच्चा भी पहाड़ पर क्रॉस करके और ये मजार पर पहुँचेला और अपन मन्नत मांगेला। हमनी के अंदर के भी कुछ तस्वीर वो सब के देखावे के प्रयास करब सर। ये वीडियो बताइए वो सब के कैसन लागल। अगर अच्छा लागल तो ये वीडियो के ज़्यादा शेयर करी और लाइक कमेंट करी। और हमनी के मदरिया पहाड़ पर के वीडियो कैसन लागल हुए हिंदू मुस्लिम एकता के प्रतीक मदरिया पहाड़ जौन की लाखों श्रद्धालु जगह जगह बिहार के कोना कोना से और नेपाल में स्थित बाटे मदरिया पहाड़। और बहुत ही श्रद्धालु भक्त लोग अपन मन्नत मांगेला जेकर अगर संतान नहीं हो तो अगर मन्नत मांगेला हर एक मन्नत ही मजार पर बाबा पूरा करी ले। और लाखों श्रद्धालु कुछ मेला भी लागल बाटे जन हजारों जन चादर भी लोग चढ़ावेला कई तरीके के पकवान कोना के दुकान बाड़ी सब देख सकता नहीं कि यह सब अगरबत्ती लोहबान कपूर और चादर चढ़ा के बाबा के मजार पर ही चढ़ावल जाला। और रोवा सब के वीडियो कैसा लागल कमेंट के जरूर बताई। जय भोजपुरी जय भोजपुरिया।